प्रदेश म आठे कन्हैया तिहार, कृष्ण जन्माष्टमी के धूम। बिहनिया ले मंदिर मन म लगिस भक्त मन के तांता। कई इलाका म मटकी फोड़ प्रतियोगिता के सहित रखे गए हे कई प्रकार के आयोजन। जगदलपुर से लगे मेटावाड़ा पुल कना रायपुर ले जगदलपुर जावत पायल ट्रेवल्स के बस अउ कार के बीच जोरदार टक्कर। हादसा म कार सवार पांच लोगन के दर्दनाक मौत। हादसा इतना भीषण रहिस के कार म फंसे लाश मन ला गैस कटर के माध्यम से काट के निकाले गइस बाहिर। भिलाई के कुम्हारी तीर दर्दनाक हादसा म उरला गांव के रहइया 9वीं के छात्रा खुशी साहू के होए रहिस मौत। मौत के बाद उरला गांव के ग्रामीण आक्रोशित होके ग्रामीण मन नेशनल हाईवे म करे रहिस चक्का जाम। उहें ग्रामीण मन पुलिस ऊपर रात के गांव म आके लाठी चार्ज करे के लगाइस आरोप। सरगुजा के मैनपाट तहसील कार्यालय के राजस्व अधिकारी के कारनामा हे सुर्खी म। एक जीवित महिला ला राजस्व विभाग के आरआई अउ पटवारी ह कर दिहिस मृत घोषित। मैनपाट तहसील के अंतर्गत अवइया अमगांव गांव के आश्रित पारा ढोढ़ाडीह म नोहरी बाई के पूर्वज के हे जमीन। जांजगीर चांपा के हसौद थाना क्षेत्र म करंट लगे ले एक बस ड्राइवर के हो गइस मौत। बस ड्राइवर शासकीय बोर म गए रहिस नहाए, एही दौरान आ गइस करंट के चपेट म। लोगन के सूचना म पहुंचे पुलिस ह पंचनामा के बाद परिजन ल दिहिस खबर। जशपुर के कोतवाली क्षेत्र ग्राम गिरांग म गाज के चपेट म आके एक युवक के हो गइस मौत। युवक घर के भीतर ही आइस गाज के चपेट म, जबकि परिवार के बाकी सदस्य हे सुरक्षित। जांच म पाए गइस के युवक ह मोबाइल ले ब्लूटूथ ईयरफोन करे रहिस कनेक्ट। ब्लूटूथ के कारण गाज के चपेट म आए ले होइस मौत। नेता प्रतिपक्ष बने के बाद पहली बार मीडिया से मुखातिब होवत नारायण चंदेल ह कांग्रेस सरकार ल जमके घेरिस। बेरोजगारी, कानून व्यवस्था ल लेके घेरत हुए कहिस के प्रदेश म विकास कार्य हो गए हे ठप, किसान मन हे परेशान, न खातू मिलत हे, न ही वादा करे बोनस के पइसा। गणेश उत्सव बर गाइडलाइन होइस जारी, सीएम ह सबो जिला के कलेक्टर ल जारी करिस निर्देश। पीओपी ले बने मूर्ति रही प्रतिबंधित, नदी मन म नइ होय मूर्ति विसर्जन, जेकर बर करना हे तैयारी। अउ कोरबा के वार्ड 54 म रहइया ओम प्रकाश के घर 6 फीट लंबा अजगर सांप ह एक मुर्गी ल बना लिहिस अपन निवाला, जेला देखे बर लोगन के जमा होइस भीड़। स्नैक कैचर जितेंद्र सारथी ल जानकारी मिले म अजगर के रेस्क्यू कर छोड़िस जंगल भीतर। रायगढ़ म बाढ़त महंगाई ल लेके कांग्रेस ह करिस विरोध प्रदर्शन। केंद्र सरकार के खिलाफ कांग्रेस राष्ट्रव्यापी करत हे प्रदर्शन। 17 से 23 अगस्त तक कांग्रेस करत हे हल्ला बोल आंदोलन। देश के सबो राज्य म प्रदेश कांग्रेस कमेटी के बैनर तले करे जावत हे ये आंदोलन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह श्री कृष्ण जन्माष्टमी के अवसर म प्रदेश म कृष्ण कुंज के करिस शुरुआत। एही कड़ी म सीएम ह रायपुर शहर के तेलीबांधा म कृष्ण कुंज के करिस लोकार्पण। ये दौरान मुख्यमंत्री ह कृष्ण कुंज म भगवान श्री कृष्ण के करिस पूजा अर्चना। ये अवसर म इहां कदम के पेड़ लगा के योजना के करिस शुरुआत। सर्विस क्वालिटी के क्षेत्र म स्वामी विवेकानंद विमानतल रायपुर ह देश भर म दूसरा स्थान करिस प्राप्त। एयरपोर्ट काउंसिल इंटरनेशनल मॉन्ट्रियल द्वारा करे गए सर्वे म पूर्वी क्षेत्र म रायपुर विमानतल पहली स्थान म हे अउ दुनिया भर म मिलिस 36वां रैंक। सर्वे म विमानतल म दिए जाए वाला सुविधा अउ सेवा के गुणवत्ता ल देखे जाथे, जेकर आधार म दिए जाथे नंबर। सूरजपुर खनिज विभाग के रेत के अवैध परिवहन म कार्रवाई अनवरत हे जारी। कलेक्टर के निर्देश म खनिज विभाग के टीम सड़क म गश्त कर रेत के अवैध परिवहन ल रोके बर दिखावत हे सख्ती। प्रतापपुर मार्ग म रेत के अवैध परिवहन करत दू वाहन ल पकड़िस अउ उंकर ऊपर जुर्माना के करिस कार्रवाई। विभाग दुनों वाहन म 1.25 लाख रुपया के लगाइस जुर्माना। भारतीय थल सेना द्वारा अग्निवीर थल सेना भर्ती रैली के रायपुर म होही आयोजन। नवा रायपुर म 13 नवंबर ले 22 नवंबर तक करे जाही आयोजन, जेकर बर ऑनलाइन पंजीयन 5 अगस्त ले 3 सितंबर तक भारतीय थल सेना के वेबसाइट म जाके करे जा सकत हे पंजीयन। अग्निवीर थल सेना भर्ती रैली म शामिल होए के इच्छुक युवा बर ऑनलाइन पंजीयन करना हे अनिवार्य। कोरिया पुलिस ह एक कथित पत्रकार ल करे हे गिरफ्तार, जेन ह जिला म ठगी के वारदात ल देवत रहिस अंजाम। पुलिस ह आरोपी के खिलाफ धारा 420 के तहत करिस कार्रवाई। आरोपी स्वयं ल पत्रकार बता के जेल जाए ले बचाए के नाव म करत रहिस ठगी। भनक लगत ही पुलिस करिस त्वरित कार्रवाई। राजधानी म परिवहन विभाग अनफिट वाहन के खिलाफ करत हे कार्रवाई। विभाग ह एचपी गैस रिफिलिंग प्लांट म अनफिट टैक्स डिफाल्टर वाहन म सिलेंडर लोडिंग के शिकायत मिले म टीम ह करिस कार्रवाई। टीम द्वारा प्लांट म करिस इंस्पेक्शन, जिहां अनफिट वाहन म करे जावत रहिस सिलेंडर के लोडिंग, जेकर बाद परिवहन विभाग के टीम ह नौ वाहन ल करिस जब्त। हाथी के दल ले घिर चुके हे गौरेला पेंड्रा मरवाही जिला। 22 हाथी के दल कोरबा जिला ले गौरेला पेंड्रा मरवाही जिला के सीमा म पहुंचिस, जेमा के एक हाथी पहिली ही अपन दल ले भटक गए रहिस। वो ह कोरबा जिला के पसान के चंद्रोटी गांव पहुंच गइस, जिहां हाथी ह एक ग्रामीण युवक ल कुचल के मार दिहिस। एकर बाद ले ओ ह मरवाही वन मंडल के नाका गांव म करत हे विचरण। बिलासपुर मस्तूरी विकासखंड के सब्बो 131 ग्राम पंचायत मन म 20 अउ 21 अगस्त के कोविड टीकाकरण तीसरा डोज के चलही महाअभियान। अभियान ले बूस्टर डोज लगवाए बर ध्यान करे जाही केंद्रित। अभियान ल लेके जनपद पंचायत मस्तूरी म होइस बैठक संपन्न। सीईओ कुमार सिंह लहरे ह सब्बो लोगन मन ल उत्साह के संग बढ़ चढ़ के भाग लेवत हुए वैक्सीनेशन कराए के करिस अपील। आजादी के 75वां सालगिरह म टीकाकरण पूर्णतः रही निःशुल्क। धर्मगुरु बालदास साहेब जी के होइस सिमगा आगमन। सिमगा रेस्ट हाउस म सतनामी समाज के सामाजिक लोगन ले करिस धर्मगुरु बालदास साहेब मुलाकात अउ चर्चा। गुरु बालक दास जी के जयंती कार्यक्रम म शामिल होए बर बेमेतरा नवागढ़ जावत समय सिमगा रेस्ट हाउस म सामाजिक भंडारी, युवा कार्यकर्ता, समाज के पदाधिकारी मन आशीर्वाद लेके करिन भेंट मुलाकात। ए बेरा म समाज अध्यक्ष जगमोहन मार्कंडे, पदुम टंडन, दिवाकर जी, मीडिया प्रभारी मनोज टोंडे अउ सैकड़ों सामाजिक लोगन मन रहिन उपस्थित। सर्वप्रथम प्रातःस्मरणीय विश्ववंदनीय सदगुरु घासीदास बाबा जी के द्वितीय सुपुत्र शूरवीर महान प्रतापी राजा गुरु बालक दास साहेब जी के आज अवतरण दिवस, उनकर प्रकाश दिवस है और इस पावन अवसर पे समस्त संत समाज, मानव समाज ला गाड़ा गाड़ा बधाई, शुभकामना। साहेब सतनाम। सम्मानीय संत समाज, इस प्रकार से आज प्रतिवर्षा अनुसार बेमेतरा जिला स्थित नवागढ़ ब्लॉक में प्रदेश स्तरीय गुरु बालक दास जयंती के कार्यक्रम आयोजित है और इस पावन अवसर में पूरे गुरु वंशज जन वह कार्यक्रम में सम्मिलित होकर पूरे संत समाज ला आशीर्वाद दे के लिए ही यह कार्यक्रम के आगमन होना है। इसी विषय पे आज जो है इस तरीके से रेस्ट हाउस में आगमन होइस। अब बेरा है छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।